कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। प्रेजेंटेड बाय कृष्णा फिल्म्स। हमारानी बुझन बरसानी ससुरा में जाके करेलू फुटानी नैहर के माल नैहर में छोड़लू ससुरा में जाके चिखैलू जवानी गैलू मुआ के जरा सचुआ के कितना खिलैलू अपन भतार के। अरे बतावा ना। अरे छोरा छोरा बतावा तानी। देले बादरा दिया राते सुता के भीतर भतार गरमा के चीखल सवा हाथ चोली खोला के भीतर भतार गरमा के देले बादरा दिया राते सुता के भतार गरमा के चीखल सवा हाथ चोली खोला के भीतर भतार गरमा के मेहलल बा भतार ऐसन चोहली किन के लावेला फैसन रातिया में हुकू लगावे याद आवे यार जैसन। हर का बताए रहलू कुमार जब से करत रहलू प्यार हमसे बहेला पवन पुरवाई बोला रानी हम कहाँ जाई जोश में होश खोदलू रानी कितना फुलैलू अपन अनार के। अरे बोला बोला ना। देले बादरा दिया राते सुता के भीतर भतार गरमा के चीखल सवा हाथ चोली खोला के भीतर भतार गरमा के कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। देले बादरा दिया राते सुता के भीतर भतार गरमा के चीखल सवा हाथ चोली खोला के भीतर भतार गरमा के। में कसी पहना के रोजे रातिया में लागेला खोजे अहजित अकेला रखले पगली बना के रोजे हो पावलू तू प्यार के हो धोखा देलू यार के हो हमरा के छोड़ के रानी चिखबलू भतार के हो सटन रानी सीना से धानी आदत लगैलू तोही कुमार में। अरे खुल के बोला ना। देले बादरा दिया राते सुता के भीतर भतार गरमा के चीखल सवा हाथ चोली खोला के भीतर भतार गरमा के। अब हमार शादी हो गइल बा रउआ अपन देखी। ठीक है कहा तरु हो। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।